सुन ना जी। काय जी? ये टूरा ह कहाँ चल देथे? वो रात दिन घर में रहिबेच नहीं करे। वो सब कोई खा पी के सो सा जथन, ततिक जान आथे। ते चनक झाड़ में तिही चढ़ा के रख डले, तइसे लगत हे। ते हा आनी बानी मत गोठियाय करो बात। हाँ। ए नहीं, काय वो? तिही चढ़ा डरे चनक झाड़ में ओला, तइसे लगत टूरा ह। जब देखो तब बस ए काय? अरे, त वो टूरा कहाँ गिस हे, कोई पता वता हे वो? कहाँ जाही? बहू ला तो मइके भेज दे हस। अउ कब के कहत हँव बुला ले, बुला ले करके, त तोर कान में जुआँ नहीं रेंगे। अरे। अब ये देख खेत खार हा, ये धान मन हा पूरा लुआए के लइक होगे। अब सियान आदमी होके हमन ही बूता करत बइठे रहन। अरे करे जाए, काज करे जाए, मोला तो साले समझे में एको कन समझ ही नहीं आत रे भाई। हाँ। अरे यार, मैं का बता तो, कहाँ टुरा ल चिल्ला तो। ए, कहाँ रे टुरा? दोनों संग रहोगे का होथे क्या? खैर, होथे रहिथे, फायदा चीज हे। ए, मैं का शरम लाजों, एकर बिना कामे नहीं चले। ए, कहाँ रे टुरा? का होगे गा? अरे इति आ, इति आ, हरामखोर। हाँ। बैठ। मैं का कहत हँव बेटा? हाँ। का अब दिन के दिन अब तोर बाबू भी सियाना होगे, कमा नहीं सके। अब महू जानथस दवा बूटी वाले आदमी, काय? त बहू ला कहूँ लइका मुंह ढंग कर, ओती नहीं कर सकस हो? काय कहा समझ नहीं। हाँ, हाँ, है ना? तो का हे, मैं का कहत रहेंव, बहू ला बुला लेतेस कहत रहेंव। ए दे धान मन लुए के टाइम होगे बेटा, समय आगे हे लुए के, है नी? हाँ, हाँ, हाँ। मिंजाई कुटाई सबो चीज करे लगी। ओकर सेती मैं कहत रहेंव बेटा, बहू ला लेतेस। अरे कम से कम हमन सियान आदमी खेत खार ला में जातेन, हल्का फुल्का लुअत रहतेन, तो खाना वाना बना के ला लेतिस, हाँ। घर के बूता उता कर लेतिस। अब तहूँ हस ते दिन के दिन देखत हस, है ना? तेकर सेती कहत हँव बेटा। सुन ना। काय? सही बात ला कहत हस, हाँ। का होगे रे? अरे, का इंडिया अउ पाकिस्तान के बीच में का जंग चलत हे का? एक के बाद एक मिसाइल, तोप, मिसाइल, अइसे छोड़ा हवय रे, हवय, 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 बेटा। हवय। अब ते जानत हस, कइसे करबे, कंट्रोल करे के चीज तो नोहे। अब ओला पेट में भर के भी नहीं रख सकन, दुनिया भर के। तो मोर दरी ही कइसने नहीं होवय? तहूँ तो काटथस रे, रात भर एकदम खटिया में पाड़, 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 पाड़ बाजत रथे। नहीं, बात तो सही बोलत हव, लाना चाहिए। हाँ, ए का रे, दोनों एक संग निकलत हवे। हवय, हवय। हवय। हवा। आगे पीछे थोकन डैमेज भी चलत रहिथे। त सुन ना बेटा, हाँ। त बहू ला आजे चल देना रे। हाँ, आजे चल देथव, लेकिन सुन ना गा। हाँ। सुन ना, सुन ना। बहिनी ल बुला ले, कुछु बनवा दे। बुलाहूँ, बुलाहूँ, लेकिन थोकन रोकथाम जरूरी हे। का चीज के रे? नहीं, प्रयास रही हमर मन के। अरे हाँ, वो छोड़ा धन ते कर। हाँ, प्रयास रही, प्रयास में रहिबो हमन। वो चीज ला। ए देविका, एती आ। हाँ, का होगे अम्मा? अहू टूरी हे ना, काली जाके शादी बिहाव होके जाबे, त अइसने काम करबे, बने कहिबो? त भैया भी तो वइसने करत हवय। अब ओह शादी बिहाव करके आही, त ओहू तो करही वइसने। त मैं कभी कभार वाले हँव, रोज सुनेच मोला। त महू कभी कभार वाले हँव। हाँ, ले ना, बस ना, काय बात हे, ते बोल दे। अब देख ले अम्मा। होगे ना रे, तहूँ हा। ये दे, चूफन। एक काम कर, तोर भैया तोर भौजी लाल जात हे, हाँ। त ओकर बर कुछ रोटी वोटी बना दे कहत रहेंव बेटी। मैं कहाँ बनाहूँ अम्मा, भौजी आही त भौजी वइसे करे लगही त फिर होगे हमर। का चीज हो? धान ला ओहू निकाल दिही त फिर। जा ना बेटी, एक कन बना दे कहत रहेंव। बनाए बर तो बना दूँ, लेकिन भौजी ल समझा के रखबे, वइसे मत। हाव, हाव, ले जा, ले जा। नानचुन हस पर, हाँ। ए, काय चुप तो मत है। मुंह कान में सबो ला। ले। ले ना, हाँ, महूँ जात हँव। खा, तइसे लगथे। तहूँ निकलत हस? हाँ, जात हँव। लाए बर जात हस बहू ला? हाँ। ले जा बेटा, लेकिन हाँ। रोकथाम जरूरी हे। नहीं, प्रयासरत जरूर रही भाई। हाँ, हाँ। हाँ, हाँ। ठीक। ए जी। काय? चल अब घरे डहान जाबो अब। अब लइका मन तो जातेच हे, तब का करबो? होही, खाबो पीबो, आराम करबो। त सुन, हाँ? सुन ना वो। वो। अबे लइका हा रोकथाम करहूँ कथे, हाँ। त ते रोक डरबे वो? कोशिश प्रयास करबो के कहत हन। अब कोई फूल के मर गेन त? अब देखे जाही, अब जो होना हे वो होबे करही। अपन तरफ से। अभी नहीं मरन दई, हम नाती नतरा खेला लेबो। चल न घर डहन जाबो, चूर पक गे होही, खाबो पीबो। ले चल, ए दादा, ले चल, घरे डहन चल। उठत नहीं बनत मोला वो। अरे बस। बस कर वो, कतका निकालबे ते? बने आराम से वो खड़े होके पहले कर ले, जतना करना है ततना ला। अब अतका तो आलू पराठा बना रहे हैं ना अम्मा। हाँ, त कैसे आलू पराठा एके साथ निकलत हे? हाँ, एके साथ निकलत हे, मैं का करंव? बने बुता कर। अउ चाय बना के लाबे तो बाबू उठ के आवत होही। मैं नी बनांव, दिन भर मुहिच ला काम कर, काम कर कहत रहिथंव। अरे अभी तो भौजी अवइया हे, सब बुता ल करही ओहा। हाँ, त आही त उही बना के दिही। अई, देखे हमर लइका ल बिहाव करबो कथन, अइसने जाके ससुराल में हमर नाक ल कटवाही ए टूरी हा। चुप तो अम्मा तैं हा। एक काम कर, बाहर लेबे नहीं, मंदिर ला पोंछ पुछा लेबे, त ओ जगह लकड़ी ह गिरे बेटी, सबो लकड़ी ल बीन के घर के चूल्हा कर रख देबे। ले अम्मा, अउ चाय बना के ला, तोर बाबू आतेच होही। हाँ, त मैं नी बनांव, ठीक है, दिन भर मुहिच ला काम कर, काम कर बोलत हे। आई, त बेटी के हाथ ले हमन सुख नी करबो, त काकर हाथ में करबो? भारी तोर बहू आथे ना, उही ल बोलबे ना। त बहू आथे त का मतलब, काहे के बजे ही ना के बजे ही? त मैं नी बनांव चाय वाय। का दुख ला बतांव भगवान। चाय बनिस का हो जी? ओ तोर लइका नहीं बनांव कहाथे। आय? नहीं बनांव चाय वाय कहाथे। ए बेटा, चाय बना दे ना, तीन कप बना दे ना बेटा। सुबह से काम करत हों पापा मैं हा। अरे सुबह से काम करत हस, ठीक है, त तोर रहत ले कर ले, अभी बहू आ जाही। वैसे भी भैया तो गे हे ना भाभी लाए बर, आही त करही काम, दिन भर तो वही अरे दादा, ते का चाय पानी पिए छोड़ दे ना वो, मोर दिमाग खराब हो जाथे। पूरी बहुत चघा हस, तेकर सेती हरे। जा, जा बेटी, जा लकड़ी ला। मैं नहीं बनांव। जा, वो तिही बना दे। जान कैसे करबे? जा, लकड़ी लाबे तो जा। हाँ, लात तो हाँ। अरे यार। सुन ना जी। का है? अब कोई खबर मिले रहिस हे। का चीज के? सगा टूरी अति जड़ हो गे हे, कोई डहन ले बने असन सगा सोगर आ जातिस, ते ओकरो हाथ में हरदी लगा देतेन जी। अब चिंता फिकर लग गे ना, देखत हस आजकल जमाना काय चलत तेला। वही महूँ सोचत हूँ वो, दिन के दिन लइका हा बड़े होथे। सीधा करना, बैठ के करे करना, तहूँ एकदम नाचथस। हाँ, हाँ, बोल, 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 बोल। अब दिन के दिन लइका मन हा दे, अब बड़े हो गे, जानत हस तो। हाँ, हाँ। अब बेटी जात ला घर में रख नहीं सकन। हाँ, हाँ, हाँ। तेकर सेती कहात रहे वो। त आज कोन गाँव के सगा है, त कैसे ढंग के गाँव के लल दिस वो, उमरिया के? उमरिया है? हाँ। अच्छा, त कोन लावत हे? अब ला आत हे, मन एड्रेस ला बता डले हो। आई, हाँ। उही हरे का आवत ते मन हा? चल गा, दे हवय गा। चलो, चलो, बैठे। अरे, हाँ, हाँ, इही मन होही वो। अरे, आओ, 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 आओ। ये कुर्सी ला तो, कुर्सी मन ला। हाँ, हाँ। कुर्सी नहीं लगा, कुर्सी नहीं लगा। ले, आए? बैठो, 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 बैठो। खुश रहो, खुश, बैठो, बैठो। खुशी रह बेटा, खुशी बैठ, बैठ, बैठ। बैठ, बैठ। अउ सब बढ़िया, बढ़िया? आए जा में तकलीफ, आए जा में कुछ तकलीफ वकलीफ तो नहीं होइस ना? तो ए, सुन ना, यही लड़का हरे। ई हरे? हाँ। त ठीक है, कहाँ तक पढ़ाई लिखाई करे हे ते? वो एमए ज्यादा कर रहे, ओकर नहीं है। एमए कर रहे? हाँ। ओमे गिस हे? हाँ, ओमे गए हैं। अच्छा, अच्छा, अच्छा। त ए बाबू हा कैसे मुड़ी का लइसे, इसे, इसे वो का है ना, जब भी सगा देखे लेगथंव एला ना, हाँ। लचकुरहा होही, लचकुरहा है, चालू हो जाथे ऐसे ही सर ला हिलाए ला। अच्छा। अच्छा। हाँ, हाँ। त नोनी ला। रहा तो सही, वो अभी ड्यूटी कहाँ आना जाना अभी करते? ड्यूटी शिफ्टी नहीं करे, प्राइवेट ला पढ़ाथे, प्राइवेट में। प्राइवेट स्कूल ला पढ़ाथे। अउ खेत खार वगैरह? खेत खार मत पूछ, जितना कन है, गिने नहीं सकते। ए, खेत खार ला पूछत रहे हो, खेत खार कतना कन है? ए, सुन ना, सुनत हस कुछ? सुनाथे। सुन ना, सुनत हस कुछ ला? चलही। सुनाथे अब वो। चार पइत हो गे, कोई लाज के शरम के, हैं? काय कुछ किधो का सगा मन ना? नोनी बुला ल कहाथे, मैं बुला देथंव, नोनी बुला, नोनी ला। हाँ। ए, सोना। अम्मा। पानी लेके आबे बेटी। आजा बेटा, पानी लेके आजा, मेहमान आए, पैर छू ले। आजा, आजा। चाय वाय बर कैसे करबो? रहना था, पहले भेंट पलागी ला करा। एती रे, एती, एती देख। ए, पानी दे दे। पैर छू ले बेटा, पैर छू ले, पैर छू ले। आजा नोनी। ए दे, मोरे गुड़िया है भाई, ए दे, मोरे नोनी है। तिही नोनी है मोर, अब देख लो भाई, तुम्हर पसंद। ये इसने चलही रे। हैं? टूरी बने। बने हैं? हाँ। ले अम्मा। बैठ, ले, ले, चाय बना। चाय बना, एक बार। चाय। ता, पूछ ना, कैसे लगिस नोनी हा? कैसे लगिस नोनी? आप मन तो देख डरे भाई। कइसे बाबू, हमर नोनी कइसे लगिस हे? तुमन तो गैस बसा, वो तो जहरीला हवे एकदम। हाँ, हमर नोनी जहरीला हवे, बने हवे हमर नोनी हा। सुन ना। हाँ, हाँ, हाँ। ये तोहर का है जाते जी, एकदम बिल्कुल एकदम से निकालत हे, का चीज, कइसे करत हे ला भाई? नहीं, ये मोबाइल के मैसेज नहीं आथे, हाँ। तो ओकरे नंबर। गलतफहमी होगे, गलतफहमी। यहाँ दू दू ठन मैसेज हरे अउ बदबू कति ले आथे त? अरे दे, मुसवा मरे होही ओदे ना। मुसवा उसवा सांप वाप कोई कर काय करबो, मरे होही भाई। ओकरे हरे। सुन ना, हाँ, हाँ। हमन ना बताबन और चल अभी चल, चलते हैं। चाय वाय पी लो ना। कुछ नहीं लगा, नहीं लगा। पी लो ना, अरे नहीं लगा, नहीं लगा, नहीं लगा। चलो, उठ, उठ, उठ। सुनो ना सगा। हाँ, हाँ। मैं का कहत हों? हाँ। चाय वाय पी लो कहत रहे हों। काय हमर घर गैस वैस के कमी नहीं है। हाँ, नहीं लगा। हमन भरा भरा के रखथन। अरे बताबो, बताबो। बताओ। हाँ, हाँ। हाँ। ले बैठ जी। ए, बहू बेटा मन अभी तक नहीं आवत हे, के बजे आही दई? हाँ भाई, मोला समझ नहीं आत हे। सनकेरा आतिस, काम बुता करे लगथे। हाँ, हाँ, हाँ। आतेच होही, रस्ता वस्ता आई, होही। वहाँ दा आत हे, तइसे लगथे बहू आवत हे। आ, दिखा दे, दिखा दे। आ गया, आ गया। अच्छा। ए, सोना। आ तो भाई भौजी मन आ गे, ला बेटी, पानी ला, पानी ला। अउ सुन मोर बात ला। अगर तोर पापा पा दिस। अच्छा। अउ तोर अम्मा पा दिस। अच्छा। अउ तोर बहिनी पा दिस। हाँ। त मैं फिर से कल्टी ले लहूँ मइके, ठीक है? ए दरी ना, मैं बिल्कुल ना रोकथाम बर ना जेक लगा दिए हँव। समझा तक बात ना? ते कुछ भी लगा, but मोला अब वो सब नहीं सुनना है, मैं बतात हँव, नहीं तो मैं फिर चले जाहूँ, फिर दोबारा नहीं आहूँ, तोर गारंटी है, ठीक? हाँ। समझ गेस ना? समझ गए। अउ समझा दे अपन घर वाले। हाँ, हाँ, नहीं, बोल दिए हँव, स्टे लगवा दिए हँव एमा। हाँ। चला। ले ना, भगवान के सगा सब लड़का तो एक मोला दिमाग से कम लगिस, पर बने। अरे। आया, आया, आया। आओ, आओ। आओ, सब बढ़िया, बढ़िया बेटा, बढ़िया, बढ़िया, आओ, बढ़िया, बढ़िया। ले, बैठो, बैठो, बैठो। खुश रह बेटा, खुश रह। अउ सब बने बने? हाँ, बने बने। ते कइसे करथस वो? अरे वो का हे ना, अम्मा हा सुबह सुबह मस्त गरम गरम पूड़ी बनाए रही, पूड़ी अउ चटनी खाए रही। ले, कुछु नहीं हो बेटी, चलथे, त बढ़िया खेत खार मन मिंजई कुचई हो गे सब धान पान के गा? कति डहर के गा? अरे, तो ससुराल डहर के, ससुराल डहर के। अरे, वही, अइसे बता ना गा, ससुराल डहर के, अइसे कि हम अउ धान पान घुमाए लेगे रहिसे? ए, सोना। कोन ले घुमाए लेगे गा? अउ सब बने बने बाबू? हाँ, सब बढ़िया बेटा, सब बढ़िया हे। कइसे दाई, एक दिन फोन करेस ना सोन करेस, गे तो दाई घर घूमे ल जात हों करके, ते आए के नामे नहीं लेत रहेस दाई। अरे, का रहिस ना, अम्मा मन ह रुकवा ले रहिस, अब आज चले जा बेटी, अब कल चले जा, अइसे करके त रुके ल पड़ गिस। अच्छा, अच्छा। ला पानी ला तो भौजी बर। अउ सब बने बने तो भाई के वो? अरे, अभीचे तो ले गे रहिस, अब गाँव ला तोड़िया हमर भाई। तब बोला, पाँव परत। खुश रह ना, खुश रह ना। पानी पीबे जी? ठीक ना? नहीं पियो। ये सुन तो जी। काय? अब ये बहू बेटा मन आ गे हे, जाना ते रूम ला थोड़ा, इकर मन के रूम कमरा उमरा थोड़ा सोप साप देबे तो बने बन जातिस। हैं? हाँ, हाँ। हैं? जा तो सोना। फिर मुहीच ला भेजथस, मत नहीं, हाँ? अरे भाई भौजी, कुरिया ल ते सजाबे त मैं सजाहूँ रे, दाई होके। का सजाए ना जाही, सूत जाही चुपचाप। कोठा ढाल दे दे बे। ए, कोठा उठा डार नहीं भैया, ये सामने खोली ल मोला दे दे, चलवा दे अरे, भीतरी। चार झन अवैया जवैया बेटा बहू ल कइसे पांच परगट सामने में रखबो रे? निपोर के तुंहर रूम आ गा, बैठे उठे अंदर डाल रही का। तो वो एकदम का कोठा में सुता होगा। अरे कोठा बगल वाले कुरिया छपरी नहीं है, तिही म रह जाए उधर। ओमा हमन नहीं सुअन। तो सामने में तुमन रहो। ओमा हमन नहीं सुतन गा। त? ओकर तापमान ठीक नहीं है। अच्छा। तो मतलब वो बाजू वाला दे दे, बाजू वाले ले ला। जे हाँ तो हमन करे तिहां रहा। अम्मा, मैं का बोला? चल वो। हाँ। भैया कमरा में ना, मैं मस्त पलंग में सो जाए, मन जमीन में सो। हाँ। चल, अब तक बीच में का कबाब में हड्डी बने बने अरे चुप रे। तो चल तो जी, मैं थक गई हूँ एकदम। ले, ले जा। भौजी, बहू आ। ले जा। अरे यार, ओती करना चाहिए ना, सामने मुंह डान करथो। कैसे करत? कैसे वो? तै कब ले पादे के चालू कर दे हस? का करंव? तुंहरे घर के वो लग गे हवा, का करंव? बहू हरंव त असर ह नहीं आ गिस ना असर म। असर म नहीं आही। चल अब। सुन ना जी, अब ये का हे, अब मैं ते ह अब सादा सादा साग भात ला खाबे अब। हाँ। एकदम तेल डाल, ते मसाला ल डाल, त चिकन बना, त रोटी रांध, त तेल में पराठा सेक। एमे का हे, पेट में थोड़ा खराबी होथे, ते बहू भी अब चार झन सगा वगा आत हे, हाँ, हाँ, है ना, बेटी दामाद, बेटी भी वइसने होथे, तो कते ओला अपनाही। तेकर ले थोड़ा खाए पिए में ना कंट्रोल करबे, ताजा ताजा फल वल खाबे, भाजी पाला खाबे। मानथों भगवान के कुदरत के देन हे, पर हमन कुछ ज्यादा ही हो गे हन। ठीक हे, बिल्कुल हमर पूरा परिवार हे वइसने में हो गे हन। हाँ, हाँ, हाँ। तेकर सेती बहू ला भी समझाए लगही, बेटी ला भी समझाए लगही। ए कभू कभू चार झन के सामने में भी ये सब करे के अच्छा चीज नोहे। सही बात हे। एहू एक पर्दा हरे। हाँ, हाँ, ठीक हे? हाँ। अउ तोर आदत ला सुधारबे। बिल्कुल, आज के बाद मिर्ची, मसाला, तेल फूल बिल्कुल नॉर्मल लिमिट अनुसार से खाना पीना हे भाई। तोर वो हाल हवे, तोला देखथों तो मोर चालू हो जाथे। हाँ जी। अब ते कंट्रोल करबे तो सब कंट्रोल करही। अब हमी मन सियान होके बेशरमपना करबो तो लोग लइका मन नहीं करही? सही बात ल बोलत हस जी। बहू बेटी कन हमन ह एकदम खुलेआम वो सब चीज करत हन, त अच्छा चीज नोहे। हाँ, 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 हाँ। चल, अब बहू ला मान ले धोखा कभी लग लुगा गे, एक आध कन ऐसे ऐसे करके दबाए के कोशिश करबे। हाँ, हाँ, बहू बेटी, चल, जाबो, चल, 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 चल।